संगवारी, आप मन बताएं कि 1000 एक दिन में कैसे कमाए जाथे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक। और संगवारी हो, जस्ट नहा धो के मैं ह मतलब कैसा लगा मेरा मजाक? तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, मोर नाम है दुर्गेश दास और मोर यूट्यूब सीजी चैनल में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ। और संगवारी हो, आप मन देखो, ये मोर प्रवेश पत्र है संगवारी हो, 12वीं के प्रवेश पत्र लाए के नहीं संगवारी हो। और लाए बर तो 2-3 दिन हो गए, ला डरे रहे, पर लाए मैं सबले लास्ट टाइम हवा, काबर कि पैसा बचे रहे संगवारी हो मोर स्कूल फीस का 1000, त नहीं लाए रहे। और मोर अम्मा करा हवय बारी म प्याज वगैरह हवय, त कोड़ा वगैरह देवत हवय, पानी म पलोवत हे, कर बैठे हवय। ये दे, त का करत हस तो? ये दे, गोंदली ला पलोवत हँव रे। पानी पलोवत हँव के दे? पानी पलोवत हँव। ये दे कांटा हे, काय हे वो? सब ला बेंदरा खा डारत हे, कांटा हे। उलन जात हे किरी म नहीं? खूंद देवत हे। बस करे पानी अभी? सब म पानी पल गया, अभी छबाहते हवय। ये लास्ट हे कि दे? लास्ट हे। बेंदरा हर डाली सकाई कर दे। तू तो देवत हे। दे मन मोलन जात हे कि रे। का? ये दे, सब ला रौंद दे हे बस काल के। सबका का भी ठिकाना नहीं। उड़ाए रहिथे। वो तो आते रहिथे, आन दिन मन के वीडियो बनाए लागे। बेंदरा मन के वीडियो बना के डाले लागे। त संगवारी हो, अपन पहला पेपर हिंदी हवय संगवारी हो, 1 तारीख के हिंदी है। अउ बाकी तो लाइन के बार हवय, 9, 3, 6, 11 और अपन 14। त संगवारी हो, 4 साल बाद लात हमें, कब गैप हो गए रहिसे 2 साल ले। अउ आज साधारण आदमी मन 2 साल बाद मतलब 12वीं में चढ़ जाथे, मोला 4 साल लग गए। अउ 4 साल लग गए। और संगवारी हो, 1000 मोर कर पैसा नहीं रहिसे ला लाए बा। अउ आप मन बताना चाहत हँव संगवारी हो कि एक टाइम में मैं एक दिन के 1000 कमात रहे, लेकिन कैसे न कि पैसा कमाना और कमाते रहना में अंतर है संगवारी हो। और बस वो साल दूसरा है, साल दूसरा है। पेपर के तैयारी करना है संगवारी हो, तेकर बर वीडियो नहीं बनात रहे और बहुत दिन ले नहीं बनाए रहे, कि बनाए संगवारी हो। और एकर मोर अम्मा ह जरा पानी में पलोत रहिस हवय, ओती चल दे हवय, याद एकर हवय बगल में। ये वीडियो में इतने अच्छी ये बताए बर बस बनाए रहे संगवारी हो कि मोर का बोलते हैं, प्रवेश पत्र लाए कहिके। और बस अपन मया दुलार इसने बनाए रखू संगवारी हो। और जल्द ही मतलब पेपर खत्म होने के बाद संगवारी हो, आप मन बताएं कि 1000 एक दिन में कैसे कमाए जाथे। पैसा ही पैसा होगा। मतलब कमाए रहे हैं। कैसे मतलब कितना मेहनत लगा है वो आप मन बताएं संगवारी हो। पेपर मोर खत्म हुई था, कंटिन्यू अच्छा से मतलब वीडियो बनात रही हैं। और अभी तो दिमाग में नहीं आए मतलब वीडियो बनाए, मतलब कैसे बनाओ, कैसे का करना है सब। अब बस इतने जो प्याज लगाए संगवारी हो, देख सकत आप मन ह। एती के तो बहुत छोटे छोटे हे दे, देखा नान नान एकदम। चार, का बोलथे, तीन, पाँच ठा हवय संगवारी हो, एला का बोलथे अम्मा, ये देला का कहिथे वो? इला का कहिथे? नहीं, वो देहे बनाए तेला। डुहरू कहिथे एला। एती पाँच ठो डुहरू के दे, छोटे छोटे नहीं। वो ह एकदम नानी चुके का? वो जो लास्ट वाला। नहीं, बाढ़े नहीं का था। हाँ। पानी नहीं पले तेकर बा। नहीं बाढ़े। संगवारी हो, अपन देख सकत ह, पहिली के देवा डुहरू बोलथे, ओला देख सकत ह, थोड़ा से बड़े बड़े दिखत हे ओमन ले। अउ लगातार एमा लगे रहिबे त अच्छा होथे संगवारी हो। अउ वो पहिली के, अउ एहा पाछू के। हाँ, ध्यान नहीं देबे त देख सकत ह संगवारी हो, नान नान रहिथे दे। एमा जड़ी पकड़त हे कि नहीं, मतलब कांदा परत हे कि नहीं, कोई पता नहीं है। मन करही त परही कि नहीं। त संगवारी हो, मेहनत करे लगथे। अब जितना मेहनत करा, उसने ओकर फल ह मिलही। अब का पता। त संगवारी हो, अपन देख सकत हा, एकरा सरसों है ना, वो सरसों ला दे काटत हवय दे। अउ ज्यादा नहीं हो, एक्का दुक्का हवय संगवारी हो, मिला जुला के, मतलब बहुत कुछ लगे हे, का का लगे हे, मूली लगे हवय, वही दिखा रहे संगवारी हो, मतलब पुराना वीडियो में मूली वगैरह हवय अउ लाल भाजी हवय करा, एक्का दुक्का लगे संगवारी हो। इतना हमन के लिए फुल है संगवारी हो, उतना हमन साग सब्जी नहीं खावन, त इतना हमन के लिए फुल है। अउ देख सकत ह सरसों वगैरह हवय, सरसों लुआत हवय। झर जात हे बीजा ह। त कर्रा हे तेला लुवत हे। अउ का का लगे हे? अउ का लगे? दो तीन ठन लगे हे नहीं? का बोलथे, सौंफ हे का? सौंफ तो हे वो। सौंफ हे वो। त ओकरे से कुछ दिखत तो? हाँ वो, यहाँ दिखत हे का? हाँ, बड़का रहत। हरा वो। नो हो। अंजवाइन। अंजवाइन? त संगवारी हो, अंजवाइन के पेड़ ला अपन देख सकत हा, हरा धने मोला पता नहीं। अब अम्मा तो कहा था। तो हे, तो फूले हे। त अइसने रहिथे? अब मोला पता नहीं हे ना, एकरो पता नहीं हे। ज्यादा जाना नहीं। अंजवाइन। सही अंजवाइन वो? हाँ, ये दे आओ हे। वो तो लेकिन हरदी कस करत ना? हाँ, अंजवाइन। हरदी कस करथे? ओकरो कस करा, सौंफ कस। सौंफ कस नहीं कहा। देख लेना, सफेद के पेड़ का दिखत हे, वो कहरत लगत हे। अंजवाइन। थोड़ा सा हरदी कस कहरत हे, वो सौंफ कस कहरत हे। फर लगही त दिखही। सौंफो कस लागथे, तेकर फर नहीं हे ना, दो करा के सौंफ के ते आने हे वो। त एतेच बमा हो जाथे? एतेच बमा निकल जाथे बीजा के। चल त संगवारी, प्याज वगैरह तको लगे करा, नान नान ते देख सकत हा। अउ एमन लगे रहिबे त निकालथे संगवारी। एकर बने निकलिस के देने। त संगवारी हो, लगे रहिबे त निकलही हे। मतलब का बोलथे एकर, का बोलथे वो? हैं? एकर ध्यान देत रहिबे त एहा होही संगवारी हो। हाँ, एला काम करत रहिबे। हाँ। एकर ध्यान नहीं देबे त कते निपोल ला होही। त संगवारी हो, ध्यान नहीं देते, एकर वजह से देख सकत हा कैसे हो गए, सूखा परे हे, कोड़ियाए नहीं हे। अउ मैं तो करा नहीं, आवा नहीं मोला। बाहर में कमाए बर जानथा संगवारी हो मैं, अब घर में तो पैसा नहीं मिला तो निपोर करे के मन नहीं करे मोर। तो संगवारी हो देख सकत हा सूखा परे कति दिखत नहीं मोला। त संगवारी हो देख सकत हा सूखा परे हवय एदे, दू तीन ठो दुहरु बोलथे जन का बोलथे तेहा। अउ ज्यादा नहीं एमा, एमा तो एकदम कम हवय, ओहू म कम हे, ओहू म हवय थोड़ा से। संगवारी हो घर के तरफ चलथन, अउ अम्मा दे काम करत हे। और संगवारी हो, जस्ट नहा धो के मैं ह मतलब वीडियो बनाना शुरू करे हँव, और थोड़ा देर में मतलब खाना खा के वीडियो बना संगवारी हो। और ये खाना खाए जहाँ मैं ह। एला त संगवारी हो, ये एला कुंदरू नार बनाए हवय। और ये देख सकत ह लकड़ी वगैरह करे हे, कुंदरू नार ला लगाही एमा। त संगवारी हो, पेपर के तैयारी करे बर हे, त वीडियो बस ये वीडियो में इतना ही। अउ अपन मया दुलार इसने बनाए रखू। अउ